जबल ऊद खे ॾिस नज़र चिट्टी थींदी आ भला उते त भाड़ा किराया खपन टिकट खपे पास खपे वीजा खपे कुरान त तुझे घर में रखियो आ बिना पैसन जे मुफ्त में कुरान खोले दीदार कर नजर चिट्टी अखियूं रोशन तुझी दिल भी कुरान रोशन करे चली मदीने वाले साईं फरमायो त जीअं लोह खे कट लगंदी आ लोह कसार जी वेंदो आ सुभान अल्लाह मदीने वाला मुझे ध्यान कयो ई लोह जो डंडो आ इनके रंग ॾिनो अथन त जीअं कट न लॻेसि समझो था न इन डंडे के पंजो जो रंग न थियल हुजे ये मिट्टी में पूरे छॾियो 3 महीनन का पोइ ॾिसंदो त इहो सॼो कटिजी वेंदो 6 महीनन का पोइ ॾिसंदो त ॻरण लॻंदो साल खन का पोइ ॾिसंदो त इहो लोह केॾो सख़्त आहे पर मिट्टी में ॻरी वेंदो ॾिठो अथव या न ॻरी वेंदो आहे मदीने वारे साईं फरमायो जीअं लोह मिट्टीअ में ॻरी वेंदो आहे तीअं माण्हुनि जे दिलुनि खे बि ईअं कट लॻी वेंदी आहे ईमान ॻरंदा आहिनि दिल वारी रोशनी ॻरंदी आहे दिलियूं कटिजी वेंदियूं आहिनि असां अर्ज़ कयो या रसूल अल्लाह भला इहा दिल जी कट कीअं लहंदी मदीने वारे साईं फरमायो कुरान पढ़ो दिल जी कट लही वेंदी सुभान अल्लाह जिए कटल लोह के रेगमाल हणबो आ कट लहंदी आ कुरान पढ़ंदो वञ तुझे अंदर जी कट लहंदी दिल रोशन थींदी रुके कुरान वेठो पढ़ी ॼण तोखे कामिल मुर्शिद मिली वियो जिए मुर्शिद फैज़ दींदो आ मुर्शिद नाकिस के कामिल कंदो आ मुर्शिद फैज़ दई अदना के आला कंदो आ निभागे के सभागो कंदो आ कुरान सब का वडो कामिल मुर्शिद कुरान कंदो वने यो कुरान तोखे दर्जा वधाईंदो ज़मीन खां खणी अर्शन ताईं बुलंदियुनि में पहुचाईंदो कुरान तुझे सीने के रोशन कंदो कुरान तुझे बातिन जा दर्जा वधाईंदो कुरान तोखे मालिक करीम सां मिलाईंदो कुरान तोखे मदीने वारे मीर जी कचहरी में पहुचाईंदो अल्लाह जो सालियो बानो थी गुजरियो पंहिंजो वाक्यो लिखियो अथसि मदरसे में पढ़ंदो हुउसि कुरान अॼु ख़ुशि नसीब जन कुरान पढ़ियो आहे इन्हनि खे मुबारक आहे इन्हनि जे अबे खे बि मुबारक आहे इन जी अमड़ खे बि मुबारक आहे इन जे उस्ताद खे बि मुबारक आहे सुभान अल्लाह मुझा दोस्तो हजरत याकूब फसवी थो चवे रात ॾींहुं कुरान पढ़ा पियो मूंखे हिकिड़ी बीमारी लॻी हिकिड़ो मर्ज़ लॻो जंहिंमें मुंहिंजो नज़र अखियुनि जी नज़र ख़तम थी वई अखियुनि जी नज़र ख़तम थी वई पोइ हीअ कुरान खणा त ॾिसी न सघां मर्ज़ लॻी वियो चई हिकिड़ी राति मुंहुं मदीने दे करे सॾड़ो कयुमि रस या रसूल अल्लाह मदीने जा मीर सुन मुंहिंजा सॾड़ा भर मुबारक पेर जो आसी तुझे आसरे मदीने जा धणी सुन मुंहिंजा सॾड़ा तुझी आहे तणी बि कंधी सारिया कान का हुजूर के सल्ला कंदे रोंदे रोंदे
अख लगी वई अञा निंड आई त मुकद्दर जागी पियो मदीने वारे जो दीदार हुजूर जन जिते मां सुतल हुजां न जे घर में या मस्जिद में उते ॾिसां थो मदीने वारो साईं आयो साईं फरमाइनि था या याकूब लिम बकईत ओ याकूब छो रुनो अर्ज़ कयम या रसूल अल्लाह कुरान जे दीदार का महरूम थी वियो आहियां मर्ज़ लॻो नज़र ख़त्म थी वई आहे हबीब चाहियां थो नज़र चिटी थिए त कुरान जो दीदार कयो साईं फरमाइनि था ओ कुरान सां मोहबत रखण वारा अच तोखे सीने सां लायां तोखे भाकुर पायां अच तुंहिंजा चप चुमा जन चपन सां तूं मिठड़ो कुरान पढ़ंदो आहिनि भाग कुरान वारनि जा आहिनि भाग जेके मदीने वारे जो भाकुर मिले जेके मुस्तफा पाण चुमे इन जड़ो को बियो बख्त भाग थींदो जेके मुस्तफा जो भाकुर मिले उनके गौस कुतुबन जा दर्जा मिली वञनि सरकार मदीना उन जे अखियुनि ते पंहिंजो हथ करम जो फेरायो ख्वाब में ॾिसे थो त ॿई अखियूं रोशन जेॾी महिल अख खुलियसि छा ॾिसे त सॼी उहा जाइ खथूरे जी खुशबू सां सुरही लॻी पई आहे हर पासे खुशबू ई खुशबू आहे सुरहान ई सुरहान आहे ॾिसे त अखियूं रोशन दिल बि रोशन या रसूल अल्लाह यतीम ने यार तू या हबीब अल्लाह अड़ियन आधार तू सुभान अल्लाह मुझा दोस्तों ही कुरान पढ़ण वारन सा मदीने वारे जो प्यार उन्हन के इए मुस्तफा भाकुर पे वठंदो कुरान पढ़ण वारा दुनिया में भी मुस्तफा जे कुर्ब में आखिरत में जन्नत में भी मुस्तफा जो पाड़ो खपे या न खपे खपे या न खपे सुभान अल्लाह सही मुस्लिम में हदीस हजरत अबू उमामा रज़ी अल्लाह ताला अन्हु तो चवे समेतु रसूल वसल्लम यकूल इक़राउल कुरान फइन्नहु याती यौमल क़ियामत शफीअन लिअसहाबिही मदीने वाले साईं फरमाए तो कुरान पढ़ो कुरान पढ़ो कुरान पढ़ो क्या कहो कुरान पढ़ो छो फइन्नहु याती यौमल क़ियामत शफीअन लिअसहाबिही जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो कुरान पंहिंजे पढ़ण वारनि जे लाइ शफ़ाअत कंदड़ बणिजी उथंदो क़यामत जे ॾियारे में कुरान के सुहिणी सूरत मिलंदी अल्लाह जे अॻियां हीअं अचे बीहंदो रब के अर्ज़ कंदो मौला मां तुंहिंजो कलाम आहियां या न रब फरमाईंदो हा तू मुंहिंजो कलाम ई अर्ज़ कंदो मौला मूंखे पसंद करींदो रब फरमाईंदो मुंहिंजो कलाम ई मूंखे कीअं न वणंदो अर्ज़ कंदो मौला मुंहिंजो अर्ज़ु आहे तुझे दर ते मुंहिंजो अर्ज़ु आहे रब फरमाईंदो कुरान चओ छा थो चवी घुर जेको घुरणो अथई सुवाल कर तुंहिंजो सुवाल क़बूल आहे अर्ज़ कंदो मौला जेके दुनिया में कुरान पढ़ंदा हुया माण्हू सुम्हनि हे कुरान पढ़नि खल्क सुम्हे हे कुरान पढ़े
ॾींहं जो माण्हू बाज़ारुनि में दुनिया जे धंधनि में पर हाफ़िज़ रात ॾींहुं क़ुरान पढ़ण में। हे मुंहिंजा मौला मूंखे इजाज़त ॾे त उन्हनि जन क़ुरान दुनिया में पढ़ियो, यादि कयो, सीने में सांढियो, क़ुरान जो अदब कयो, क़ुरान ते अमल कयो। मालिक इजाज़त ॾे अॼु उन्हनि खे पाण सां गॾाए जन्नत ॾे वठी वञा। रब फरमाईंदो क़ुरान तू मूंखे ॾाढो प्यारो हुई। हाणे सॼो महशर जो मैदान थी वञी सुञाण, जंहिंखे जंहिंखे सुञाणी उनखे पाण सां गॾाए जन्नत ॾे वठी वञ। साईं फरमाइनि था فإنه يأتي يوم القيامة شفيعا لأصحابه। قرآن पंहिंजे असहाबनि, पंहिंजे साथियुनि, पंहिंजे क़द्र शनासनि जो सिफारिशी बणिजी ईंदो। इन जे करे क़ुरान पढ़ो पढ़ो पढ़ो। हाणे तोखे कावश पढ़ण मां वांध काई मिले त क़ुरान पढ़ी। पैसा भी भरींदो कावश ये अखबारू अधु सचो अधु कूड़, समझो था न। उहे पैसा भरे कूड़ खरीद कंदई, मुफ्त में सच्चो कुरान रखियो। अखबार पढ़, सॼो ॾींहुं पढ़, सवाब न मिलंदी। कुरान हिकिड़ी घड़ी पढ़, अजुर ऐं सवाब मिलंदी। मुझे मुर्शिदन करीमन मातली वाले साईं हजरत महबूब इलाही जो फकीर हुयो हिकिड़ो, ॾाढो नेक हो, ॾाढो सालियो ज़िक्र वारो। चए पियो साईं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झायो, मूंखे सम्झ में नथी अचे। साईं फरमायुसि त बा छा थो चवीं? चईसि क़ुरान सां मूंखे ॾाढी दिलि आहे। रात थींदी आहे, ज़ाल ॿार सभु सुम्हंदा आहिनि, मां क़ुरान खोले वेही पढ़ंदो आहियां। क़ुरान में नज़र हूंदी आहे, पोइ ओचितो हीअं मथे नज़र खणा, ओसे पासे ॾिसां त हसीन चेहरा, सुहिणा चेहरा मुंहिंजे चौधारी वेठल भितियुनि ते छितुनि ॾे हसीन चेहरा नज़र ईंदा आहिनि। अहिड़ा चेहरा, अहिड़ा माण्हू मूं दुनिया में न ॾिठा। एड़ा हसीन चेहरा मुखे नजर ईंदा आहिनि। साईं अले छा राज़ हुआ? साईं जन फरमायो ओ फकीर तोखे मुबारक आ, क़ुरान जे सदके रब तुंहिंजे अंदर वारियूं अखियूं खोलियूं आहिनि। ये मलाइक जो ॾिसी जेके क़ुरान ॿुधण ईंदा आहिनि। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। कुरान पढ़ त अख खुले ही न बातिन वारी, अंदर वारी अख खुले त ख़बर पवे न। सुभान अल्लाह। हुजूर जो असहाबिया जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या अजम बस सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सही बुखारी में, सही मुस्लिम में हदीस हजरत अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह ताला अन्हु का रिवायत हुजूर जो असहाबिया नालो तस उसैद बिन हुदैर रज़ी अल्लाह ताला अन्हु। हजरत उसैद बिन हुदैर मदीने वाले साईं जी खिदमत में आयो, अर्ज कई या रसूल अल्लाह अॼु रात मूं हिकिड़ो अजीब नज़ारो ॾिठो आहे। महबूब मूंखे ॿुधायो त मां छा ॾिठो आहे। साईं फरमाए छा ॾिठी? सही बुखारी में हदीस आहे, सही मुस्लिम जी हदीस आहे। बैनमा हुआ लैलतन यकरा फी मिरबतिही इज़ जालत फरसुहू। चए तो सही रात जो टाइम हुयो, पंहिंजे
माल जो वथाण घोड़न बिहारण वारो जिते घोड़ा बधबा आहिनि उन घोड़न जे इस्तबल जे करीब मां रात जो वगड़ो कुरान पियो पढ़ा छा पियो करे तुंहिंजे घर मां बि रात जो कुरान जो आवाज़ ईंदो हूंदो टीवी रेडियो अगे हुआ टीवियूं ऐं रेडियो हाणे त खीसे में या मोबाइल हर कंहिंजे हथ में आहे गाना रिकॉर्ड मुंहिंजा दोस्तो अॼु तोखे इन शैतानी कलामनि खां वांध काई नथी मिले हज़रत उसैद बिन हुदैर चए थो सही रात जो वगड़ो आहे पंहिंजे मिरपत जे अंदर घोड़नि जे इस्तबल जे पासड़े में मां क़ुरान पियो पढ़ा क़ुरान पढ़ंदे पढ़ंदे मुंहिंजो घोड़ो बीठो टहण लॻो बुल ॾियण लॻो सुभान अल्लाह।